आजन बाजन बाजा बजवाई हो। छठी माई के दुआरा पर आजन बाजन बाजा बजवाई हो। छठी माई के घाटवा पे आजन बाजन बाजा बजवाई हो। दुनिया में होई हे बालकवा अर्घ देवे आई हो। आदरणीय राधे श्याम जी के तरफ से हजारों हजार का पुरस्कार बा। पूना मिश्रा जी के तरफ से हजारों हजार का पुरस्कार बा। मानवा में यस लेके रोली बछिनिया। बहुत बहुत धन्यवाद। कहिया बसैबू छोटी माई हमर दुनिया। सन सोनार फाल पाइब आदित्य गोहराई हो। बहुत बहुत धन्यवाद गार्जियन और प्यार खातिर आभारी बनी हम। ऐसन सोनार फाल पाइब आदित्य गोहराई हो। में होई ने बालकवा तो अर्घ देवे आई हो। दुनिया में होई ने बालकवा तो अर्घ देवे आई हो। बबुआ जे रही के माई माई कही के। बबुआ जे रही के माई माई कही के। छठी माई सब कुछ दिहानु हमारा ला कुछो न जुड़ल हो। दुनिया के छठी माई सब कुछ दिहानु हमारा ला कुछो न जुड़ल हो। अरे रखी भैया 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 अरे रखी हस लामत माही